अस्सलाम वालेकुम नाज़रीन, हॉटशी प्रोग्राम में भली कार मैं तव्हांजी मेज़बान सबीन मेमण। नाज़रीन, हॉटशी प्रोग्राम में ॻाल्हाईंदासीं मुल्क जी मिंट मिंट बदिलजंदड़ सियासी सूरत हाल जे हवाले सां। वज़ीर आज़म जे ख़िलाफ़ अदम एतमाद पेश थियण खां पोइ असेंबली जो इजलास जेको आहे सो 31 मार्च जुमेरात ते ॿीहर तलब कयो वियो आहे शाम 4 बजे। इन्हनि ॿिनि ॾींहंनि में जिते हुकूमत इत्तेहादियुनि खे राज़ी करण लाइ कोशिशूं करे रही आहे त उते अपोज़िशन पिणु न चोटी जो ज़ोर लॻाए रही आहे। जेकॾहिं अॼोकी डेवलपमेंट जे हवाले सां ॻाल्हि कंदासीं, हर हिकु कलाक खां पोइ कान का डेवलपमेंट थींदी थी रहे, पर हिन वक़्त ताईं जेके डेवलपमेंट्स थियूं आहिनि उन्हनि ते जेकॾहिं ॻाल्हाइजे त बलोचिस्तान सां ताल्लुक़ रखंदड़ MNA असलम भुताणी पारां मुतहद अपोज़िशन ज्वाइन कई वई आहे। गॾियल मुतहद अपोज़िशन जी प्रेस कॉन्फ्रेंस में अॻूणे सदर आसिफ अली ज़रदारी ऐं बिलावल भुट्टो ज़रदारी पिणु मीडिया सां ॻाल्हि ॿोल कंदे चयो त काफ लीग वारा गॾु हलण जे लाइ तयार हुआ। अॻूणे सदर आसिफ अली ज़रदारी चयो त जेकॾहिं हुकूमत इत्तेहादियुनि जे हवाले सां काफ लीग जी ॻाल्हि कजे त काफ लीग वारा राति जो हुन सां वटि अची करे हुनखे मुबारक ॾियनि था ऐं सुबुह जो हू कंहिं ॿिए पासे हलिया वञनि था। अॻूणे सदर आसिफ अली ज़रदारी चयो त पंजाब में पिणु असां तब्दीली आणींदासीं ऐं पंजाब में तब्दीली गॾियल सलाह मशवरे सां थींदी। अॻूणे सदर आसिफ अली ज़रदारी चौधरियुनि जे हवाले सां ॻाल्हि कंदे चयो त चौधरियुनि हाणे देरि करे छॾी आहे। बिलावल भुट्टो ज़रदारी पिणु चयो त अदम एतमाद जमा कराइण वक़्तु असां वटि जेको फिगर या जेको अंग हुयो हाणे उन खां वधीक थी चुको आहे। जेसि ताईं ख़त जे हवाले सां बिलावल भुट्टो ज़रदारी जो चवणु हो त इहो ख़त क़ौम जे साम्हूं आंदो वञे ऐं जंहिंखे अपोज़िशन नॉमिनेट कंदी उहो ई पंजाब जो वॾो वज़ीर थींदो या पंजाब जी वॾी वज़ारत माणींदो। जेकॾहिं असां हुकूमती वज़ीरनि जी ॻाल्हि कजे त वज़ीर आज़म पारां जेको ख़त ॾेखारियो वियो हो जलसे दौरान, उन हवाले सां हुकूमती अॻुवाणनि असद उमर ऐं फवाद चौधरी पारां जेका अॼु मीडिया खे ब्रीफिंग ॾिनी वई आहे, हुकूमती अॻुवाणनि जो चवणु हो त वज़ीर आज़म ख़त चीफ जस्टिस खे ॾेखारण जे लाइ तयारु आहे। सिर्फ़ु आला तरीन मिलिट्री क़यादत सां इहो ख़त शेयर कयो वियो आहे। इन ख़त मां वाज़े थी चुको आहे। हुकूमती अॻुवाणनि जो चवणु हो त ॿाहिरियूं ताक़तूं ऐं अदम एतमाद तहरीक मिलियल आहिनि ऐं इहो किरदारु नवाज़ शरीफ़ अदा करे रहियो आहे, जंहिंखां PDM जी आला क़यादत पिणु बाख़बर आहे। क़ौमी सलामती जे लाइ जेकॾहिं एक्शन जी ज़रूरत थींदी त फ़ौज उन ते मुकमल अमल कंदी। डायरेक्ट लिखियलु आहे त जेकॾहिं अदम एतमाद जी तहरीक नाकाम थी त पोइ ख़तरनाक नतीजा साम्हूं अची सघनि था। कोशिशि कंदासीं त प्रोग्राम में इन्हनि मौज़ुअनि खे कवर करे सघूं। हिन वक़्तु असां सां लाइन ते मौजूदु आहे नून लीग सां ताल्लुक़ रखंदड़ इंतहाई सीनियर सियासी अगवान सिद्दीकुल फारूक साहब। सिद्दीकुल फारूक साहब, वेलकम कहती हूँ, आपने प्रोग्राम में ज्वाइन किया। जी बहुत शुक्रिया। सिद्दीकुल फारूक साहब, सबसे पहले तो मुझे ये बताएं कि नेक्स्ट वीक वज़ीर आज़म साबिक़ बन जाएंगे? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मुझे उम्मीद ही नहीं, यकीन है कि इंशाअल्लाहुल अज़ीज़ तहरीक अदम एतमाद कामयाब होगी और इमरान खान साहब जो पहले ही सिलेक्टेड वज़ीर आज़म हैं वो साबिक़ वज़ीर आज़म हो जाए। ठीक, सिद्दीकुल फारूक साहब, डेवलपमेंट्स हो रही हैं काफ लीग के हवाले से। मुत्तहदा अपोजिशन ने जिस तरह से जोर लगाया था, साबिक़ सदर आसिफ ज़रदारी के उनसे रवाबित थे और ज़रदारी साहब ने आज क्लियर कहा है कि रात को वो मुझे मुबारकबाद देने आते हैं, सुबह कहीं और चले जाते हैं। लेकिन उन्होंने ये भी वाज़े कर दिया कि अब चौधरी बिरादरान ने बड़ी देर कर दी है। तो क्या कहेंगे कि इत्तेहादी वैसे ही कंफ्यूज थे, खुलकर उन्होंने न हुकूमत का साइड लेने की बात की थी, न अपोजिशन ज्वाइन करने की बात की थी। बड़ा मुबहम और मुबैना सा उनका मशकूक किरदार रहा था, चूँकि अब तो वाज़े हो चुका है। देखिए जी, मैं अपनी तरफ से अब भी कुछ ज़्यादा सख्त बात नहीं कहना पसंद करूँगा, लेकिन चौधरी परवेज़ इलाही साहब को जब उन्होंने हम TV को इंटरव्यू दिया और उसमें नैपियाँ तब्दील करने और मुने सिलाई के ख़िलाफ़ साजिश गिरफ्तारी की बात भी की और बहुत सी बातें इमरान खान साहब की थी, उसके बाद कोई बाउसूल आदमी, मैं इससे ज़्यादा लफ्ज़ इस्तेमाल कर सकता हूँ लेकिन नहीं करूँगा, कोई बाउसूल आदमी उससे पीछे नहीं हट सकता। और चौधरी बिरादरान बिलखुसूस चौधरी शुजात हुसैन साहब जो हैं, वो एक मरतबा कमिटमेंट कर लें तो वो पीछे नहीं हटते। लेकिन ये जो कुछ परवेज़ इलाही साहब ने किया है, ये ख़ानदान की रवायत के भी ख़िलाफ़ है, सियासी उसूलों के भी ख़िलाफ़ है, अखलाक के भी ख़िलाफ़ है। और इससे उन्होंने अपने लिए कोई मतलब है अच्छाई नहीं, अच्छे तासुरात नहीं पैदा किए, उनके लिए बुरे तासुरात पैदा हुए हैं माशरे। सिद्दीकुल फारूक साहब, क्या असबाब हो सकते हैं इसके पीछे? वजारत आला तो आप लोग भी उनको दे रहे थे, राना सलाम ने यही बात की कि उनके अगर 10 मेंबरान हैं, हमारे इतने ज़्यादा मेंबर हैं, लेकिन उसके बावजूद हम लोगों ने ये उनका ये मुतालबा या उनकी ये फरमाइश या उनकी ये बात मानी थी। उसके बावजूद हुकूमत ने भी उनको यही पेशकश की।
تو کیا وجہ بنتی ہے کہ وزارت اعلیٰ چاہیے تھی، دونوں جانب سے پیشکش کی گئی، حکومتی پیشکش انہوں نے کیوں قبول کی؟ میرا خیال ہے مونس الائی کی محبت اپنے باپ پرویز الائی پر غالب آ گئی، اور مونس الائی کا چوائس باوجود ساری خرابیوں کے ہر چیز جو انہیں پتہ ہے انہوں نے شاید اپنے لیے بہتر سمجھا، اور مونس الائی کے پیچھے چل کے انہوں نے اپنے خاندانی وقار کو بھی پرویز الائی صاحب نے نقصان پہنچایا۔ ابھی ہم آپ بھی دیکھتے ہیں، اگرچہ آصف علی زرداری صاحب جو بڑے گارنٹر تھے اس معاملے میں، انہوں جی نے کہا ہے کہ انہوں نے اب دیر کر دی ہے، تو میں دیکھتا ہوں سیاست میں اگر اب بھی کوئی 2-3-4 دن ہیں نو کانفیڈنس میں، تو ادھر ابھی میرا خیال ہے بزدار صاحب کا استعفیٰ بھی منظور نہیں ہوا، کیونکہ وہ استعفیٰ تو گورنر نے منظور کرنا ہے نا۔ ابھی یہ ہے کہ استعفیٰ دے دیا، وہ استعفیٰ واپس بھی لے لیکن سکتے انہوں ہیں۔ نے اپنی طرف سے تو تصدیق کر دی ہے کہ میں نے استعفیٰ دے دیا ہے۔ میں پھر عرض کروں گا کہ انہوں نے استعفیٰ پارٹی کے سربراہ کو دیا ہے۔ جی اس استعفے کے لیے ضروری ہے کہ وہ استعفیٰ گورنر کے پاس جائے، جیسے قومی اسمبلی میں اگر کوئی استعفیٰ دے گا وزیر اعظم تو وہ صدر منظور کرے گا، تو صوبائی اسمبلی میں اگر استعفیٰ منظور کرنا ہے تو گورنر نے منظور کرنا ہے، اور شاید ابھی یہ نہیں ہوا، اور کچھ پتہ نہیں ہے عمران خان صاحب کا بھی کچھ پتہ نہیں ہے، کبھی تولا کبھی ماشا، ہاں جی، کبھی سیاہ کبھی سفید، بس ایسے ہی ہے۔ صدیق الفاروق صاحب، اس ساری صورتحال میں اگر چودھری پرویز الہی کو سی ایم پنجاب نامزد کیا جاتا ہے، انہوں نے پیشکش قبول بھی کر لی، تو پھر ترین اور علیم گروپ کے حوالے سے آپ کیا کہیں گے، ان کے ممبران کے حوالے سے؟ کیونکہ یہ گٹس ہیں شاید پرویز الہی صاحب میں کہ وہ سب کو ساتھ لے کر چل سکتے ہیں، اور وزیر اعظم نے یہ ٹاسک ان کو دیا ہے کہ باقی اتحادیوں سے بھی رابطے کیے جائیں۔ دیکھیں جی، میں عرض کروں گا کہ پہلے تو یہ بات آپ کو بھی معلوم ہے کہ خود اس حوالے سے چودھری خاندان میں خاصی رنجش دونوں بڑوں میں پڑ گئی ہے، اور کچھ خبریں یہ بھی آ رہی ہیں کہ اب پرویز الہی صاحب کہتے ہیں کہ چلے مونس جو مرضی کرے، میں تو شجاعت صاحب کے ساتھ ہوں تاکہ خاندان کے اندر تقسیم نہ ہو، اسی لیے میں نے یہ کہا ہے۔ باقی رہ گئی ترین صاحب اور علیم صاحب کی، ہم نے جب انہیں پیشکش کی تھی اپنا پرویز الہی صاحب کو، تو ظاہر ہے ان تمام چیزوں کو سامنے رکھتے ہوئے سب کو اعتماد میں لے کر ہی پیشکش کی تھی، لیکن وہ کیا مطلب ہے، عمران خان صاحب نے وزارت اعلیٰ کے ساتھ کوئی وہ کیا چیز پیش کی ہے؟ ان کے پاس ایسا کون سا تحفہ تھا جس سے مونس الہی جو ہے وہ بہت زیادہ اٹریکٹ ہوئے، یا پھر ساتھ پرویز الہی بھی اٹریکٹ ہو گئے؟ تو یہ ہماری سمجھ میں آنے والی بات نہیں ہے، لیکن میں پھر ریپیٹ کروں گا کہ کچھ بھی نہیں کیا پرویز الہی صاحب نے، اپنی عزت اور اپنے وقار میں کمی کی۔ صدیق الفاروق صاحب، ایم کیو ایم پاکستان نے بھی ابھی کھل کے کسی کی حمایت کا اعلان نہیں کیا، کیا کہیں گے آپ؟ دیکھیے جی، ایم کیو ایم سندھ میں ہے، اور عمران خان سے زیادہ آصف علی زرداری صاحب قابل اعتماد ہیں۔ عمران خان صاحب کا کردار سامنے رکھیں تو انہوں نے سندھ کے لیے پیکیجز کا اعلان کرتے رہے، بہت کچھ کرتے رہے، انہوں نے کہیں اپنا وعدہ نہیں نبھایا، تو اس کے مقابلے میں انہیں غور کرنا چاہیے۔ ان کے جو ٹاپ کے 1-2 لیڈر ہیں وہ تو شاید ابھی تذبذب میں ہیں، ہاں نہ کے یعنی درمیان میں ہیں، لیکن ان کے جو باقی ارکان اسمبلی ہیں، جی صوبائی ہوں یا اپنا قومی اسمبلی میں، وہ یکسو لگتے ہیں، تو انہیں فیصلہ کر لینا چاہیے۔ عمران خان صاحب بہرحال، مجھے یہ انشاءاللہ، مجھے اللہ کے فضل سے یقین ہے کہ عمران خان اب سیاست میں آگے نہیں چل سکتے اور نہ وزیر اعظم رہ سکتے۔ ایم کیو ایم پاکستان سے متعلق اچھی خبر ملے گی، ایسا کہنا تھا سابق صدر آصف زرداری کا، آج کیا کہیں گے؟ ابھی بھی وہ بڑے کانفیڈنٹ ہیں ایم کیو ایم پاکستان کے حوالے سے، اسی طرح جس طرح وقاف لیگ کے حوالے سے کہتے تھے؟ مجھے بھی امید یہی ہے، لیکن پھر اگر کوئی مطلب ہے آخر میں اپنے معاملات کو تبدیل کر لے تو ہم کیا کہہ سکتے ہیں، وہ اپنا رسک ہے ان کا۔ لیکن اگر وہ یہ کہتے چلے آئے ہیں کہ ہمارے سارے معاملات طے ہو گئے ہیں اور بس اب اعلان ہی کرنا ہے، تو پھر اگر نہیں بھی کرتے تو وہ جانے جی، وہ ان کا نقصان ہوگا، یہ میں ضرور کہہ دوں آپ سے۔ صدیق الفاروق صاحب، نمبرز کیسے پورے ہوں گے؟ اتحادیوں نے ایک قاف لیگ نے ساتھ چھوڑ دیا، ایم کیو ایم پاکستان ابھی تک کنفیوز ہے،
بلاول بھٹو زرداری کہہ رہے ہیں کہ جس وقت ہم نے عدم اعتماد پیش کی تھی اس وقت جتنے نمبر تھے اب اس سے کہیں زیادہ ہیں. اگر ترین اور علیم گروپ کی بھی جو ہے کمٹمنٹ ہو جاتی ہے چودھری پرویز الہی سے تو پھر یہ نمبرز کس طرح سے کمپلیٹ ہو سکتے ہیں؟ دیکھیے جی ifs اینڈ بٹس جو ہے نا جی وہ اپنی جگہ کہ اگر یہ اور اگر وہ، لیکن آپ یہ دیکھ لیجئے گا کہ باپ پارٹی کے لوگ جو ہیں وہ شامل ہو گئے، ایک دو جو ہیں وہ چودھری گروپ کے بھی ٹوٹ گئے، ہمارے اپنے اور خود پی ٹی آئی کے اپنے لوگ جو ہیں وہ اپنی جگہ بیٹھے ہیں، انہوں نے تو وہ واپس نہیں آئے، یہ جھوٹ بولتے ہیں کہ وہ واپس آ گئے ہیں. ہمارے اپنے لوگ الحمدللہ پوری طرح سے انٹیکٹ ہیں، کوئی ہمارا اپوزیشن کا کوئی بندہ نہیں ٹوٹا خدا کے فضل سے. تو اس لیے اگر آپ یہ جمع کریں، آپ 13 ہی جو بندے ہیں وہ ڈال لیں پی ٹی آئی کے جی اور متحدہ اپوزیشن کے بندے گن لیں اور باپ پارٹی کے لوگ گن لیں اور ایک دو جو ہیں وہ کیو لیگ کے بھی گن لیں اور اس کے علاوہ بھی کچھ ایک دو آ رہے ہیں، تو آپ دیکھیں ہمارے نمبر جو ہیں وہ ضرورت سے یعنی جو 172 ہے اس سے کافی اوپر ہے. صدیق غفار صاحب آپ کہہ رہے ہیں کہ متحدہ اپوزیشن کا یا نون لیگ کا کوئی بھی ممبر نہیں ٹوٹا، تو پھر حکومتی وزراء کس حوالے سے یہ دعوے کر رہے ہیں اور بڑے مضبوط دعوے ہیں ان کے کہ نون لیگ کے کئی ممبران جو ہیں وہ ہم سے رابطے میں ہیں؟ دیکھیے حکومتی وزراء جو ہیں ان کے گزشتہ 2-3 مہینے کے بیانات سامنے رکھیں تو آپ کو معلوم ہوگا کہ ان سے بڑا جھوٹا شاید کوئی نہیں ہے. تو جھوٹے دعوے، جھوٹی باتیں، جیسے یہ خط کا چکر چلایا ہے، ان کا لیڈر ایسا ہے. اب دیکھیے خط کا آپ نے ذکر بھی کیا اپنے جی انٹروڈکشن میں. اب جب اپنا ڈپلومیٹک لیول پہ اگر ایک ملک دوسرے ملک کو خط لکھے تو اس کی بڑی ڈپلومیٹک ایک زبان ہوتی ہے. وہ کوئی گلی محلے کے لونڈو لپاڑوں والی باتیں نہیں ہوتی کہ میں تمہیں نہیں چھوڑوں گا اور میں تمہیں گولی مار دوں گا اور میں جناب تمہارا سر کاٹ دوں گا. ایسی کوئی نہیں ہوتی، نہ ایسی کوئی بات عمران خان صاحب کو کسی دوسرے ملک کا سربراہ کہہ سکتا ہے اور وہ بھی پھر تحریری طور پر. جی دوسری بات یہ ہے، آپ کو میں یاد دلاؤں کہ ہلری کلنٹن کا ایک مرتبہ انٹرویو ہوا تو ان سے پوچھا گیا کہ سب سے زیادہ مؤثر طریقہ کیا ہے ملکوں کے درمیان میسج دینے کا اور معاملات جو ہے طے کرنے کا. انہوں نے کہا کانفیڈینشل. جب معاملات پبلک میں آ جائیں یا خط لکھے جانے شروع ہو جائیں تو وہ زیادہ مؤثر نہیں رہتے. ملاقاتوں میں جو باتیں کنوے ہوتی ہیں وہ پر اثر ہوتی ہیں. تو اگر کسی نے کوئی دھمکی بھی دینی ہوتی جی تو وہ خط نہ لکھتا، وہ کسی اور طریقے سے دھمکی پہنچا دیتا. تو دوسری بات یہ ہے کہ اگر پاکستان کے حوالے سے بھی کوئی خط ہے، جیسا کہ صدر بش نے جب افغانستان میں اپنا وہ بات ہوئی تھی اسامہ والی، تو انہوں نے بھی ایک دھمکی تو دی تھی اور وہ دھمکی بھی انہوں نے کوئی خط لکھ کے نہیں دی تھی. اسی طرح سے یہ عمران خان کو کسی نے نہیں دھمکی دی، لیکن اگر ریٹن لیٹر ہے تو پھر شہباز شریف صاحب نے کہا ہے کہ جی آپ ہمیں اعتماد میں لیں، اگر کوئی ایسی سیریس بات ہے تو ہم آپ کے ساتھ کھڑے ہوں گے، یہ ملک کا معاملہ ہے. تو عمران خان کو چاہیے پارلیمنٹ میں ڈیفنس کمیٹی میں لے آئیں، سربراہان اپنا سروسز کے سربراہان کو بلا لیں، ان کیمرہ میٹنگ کر لیں، کوئی صدیق اعتماد میں غفار لیں. صاحب وہ تو کہہ رہے ہیں کہ ہم چیف جسٹس کو یہ خط دکھانے کے لیے تیار ہیں اور اعلیٰ ترین ملٹری قیادت سے شیئر بھی کیا گیا ہے. میں ان کی اس بات کو نہیں مانتا، چونکہ جو وزیر خارجہ ہیں ان کے بھی کئی جھوٹ سامنے آ چکے. صدیق غفار صاحب نواز شریف صاحب کا نام لیا، انہوں نے کہا کہ نواز شریف صاحب جو ہے ساری سازش کا حصہ ہیں اور پی ڈی ایم کی اعلیٰ قیادت اس سے بالکل باخبر ہے. نواز شریف صاحب وہ آدمی ہیں کہ جنہیں امریکہ نے اور یورپ نے یہ کہا کہ آپ ایٹمی دھماکے نہ کریں، بلکہ اندر بھی کچھ لوگ تھے. کلنٹن صاحب نے تو 5 دفعہ ٹیلی فون کیے انہیں اور انہوں نے وہ بات نہ مانی. ابھی یہ جو سی پیک شروع کیا تو اس کا امریکہ بھی مخالف تھا. انڈیا نے تو باقاعدہ ایک منصوبہ بنا دیا اس کو سیبوٹیج کرنے کا. نواز شریف صاحب نے ان کی بات نہیں مانی اور سی پیک بھی شروع کرا دیا اور $30 بلین کے منصوبے بھی مکمل کرا لیے اپنے موجودگی میں. نواز شریف صاحب نے یہ نہیں کہا کہ جناب دعا کرو کہ کامیاب ہو جائے مودی
تو کشمیر جی کا مسئلہ حل ہوگا. نواز شریف صاحب نے انڈیا کو سلامتی کونسل کے لیے ووٹ نہیں دیا کہ وہ ممبر بنے. تو یہ جنہوں نے یہ کام کیے ہیں، نواز شریف صاحب نے ابھی نندن کو نہیں چھوڑا. تو جنہوں نے یہ کام کیے اور جن کے دور میں کشمیر بھی ہم سے چلا گیا، وہ اپنی حب الوطنی کا اور وہ اپنی پاکستان سے کمٹمنٹ کا اور ایمانداری کا جو ہے وہ بتائیں کہ وہ ان میں موجود ہے یا نہیں. ٹھیک. صدیق الفاروق صاحب، پنجاب میں بھی عدم اعتماد جمع کرائی گئی ہے، کیا کہیں گے اس حوالے سے؟ اپوزیشن کتنی کانفیڈنٹ ہے پنجاب کے حوالے سے؟ اس کے بعد کے پی کے یا بلوچستان میں کیا اس طرح کی تحریک آ سکتی ہے؟ فی الحال تو پنجاب کی، ہم نے پنجاب میں، مجھے معلوم تھا کہ عدم اعتماد کے لیے دستخط کروا کے رکھ لیے گئے ہیں. بلکہ آپ بیٹا آپ کہیں گی، آپ کی آنٹی نے مجھے پرسوں کہا، میں نے کہا وہ تو دستخط ہو کے پڑی ہے، انہیں پیش کر دینا چاہیے. تو کل جب ہوئی تو وہ کہنے لگی آپ نے تو مجھے بتا دیا تھا، اور ایک آدھا اور بندے کو بھی میں نے بتایا. تو وہ الحمدللہ ہمیں یقین ہے کہ 100% کامیاب ہوگی. لیکن اگر عثمان بزدار صاحب کا استعفیٰ باقاعدہ منظور ہو جاتا ہے تو پھر یہ تحریک عدم اعتماد جو پنجاب میں بزدار صاحب کے خلاف پیش کی گئی ہے وہ تو غیر مؤثر ہو جائے گی. ٹھیک پھر اعتماد کا ووٹ لینا ہوگا نئے وزیر اعلیٰ، نامزد وزیر اعلیٰ کو، جو بھی ہوگا. ٹھیک. ویسے تو زرداری صاحب کہہ رہے ہیں کہ پرویز الہی صاحب پنجاب کے وزیر اعلیٰ نہیں ہو سکتے. یہ تو خیر بات کی باتیں ہیں. کیا کہیے گا آپشنز؟ مولانا صاحب نے کہا اگر عدم اعتماد ناکام ہوئی تو ان کے پاس بہت سارے دوسرے آپشنز بھی ہیں. تو کیا متحدہ اپوزیشن دوسرے آپشنز کی طرف جائے گی پھر؟ دیکھیے جی، جب بھی پالیسی بنتی ہے وہ میدان جنگ کے لیے بنے، وہ ڈپلومیٹک لیول پر بنے یا جس پر، جب پالیسی بنتی ہے تو پھر شکست یا ناکامی کے لیے بھی گنجائش رکھنی پڑتی ہے، ریٹریٹ ہونے کے لیے بھی جگہ رکھنی پڑتی ہے. جی فرض کریں 1% کی اگر چانس ہو تو پھر سیاسی طور پر اور بہت سے اس کے امکانات ہیں. پھر یہ بھی ہے جتنی بڑی طاقت پی ڈی ایم، پیپلز پارٹی اور باقی ساری جماعتیں ہیں اپوزیشن کی، وہ تو پھر پورے ملک کو جام کر سکتی ہیں، وہ ہر ضلع میں مظاہرے کر سکتی ہیں، وہ اسلام آباد میں ایک لمبا دھرنا دے سکتی ہیں. اور وہ عمران خان کے دھرنے جیسا نہیں ہوگا کہ ایک چند منٹ کے لیے وہاں گانے وانے سنا کے ناچ کود کریں اور پھر باقی لوگ ہی نہ ہوں اور آخر میں 1000 بندہ بھی نہ رہے. پھر یہ بہت بڑا معاملہ ہوگا اور پھر اپوزیشن اس طرح سے ان کو سانس نہیں لینے دے گی. اس لیے کہ ملک کے مفادات جو ہیں وہ خطرے کی حد عبور کر چکے ہیں. ان کے ہاتھوں انہوں نے بہت نقصان پہنچایا ہے، اقتصادی طور پر، خارجہ محاذ پر، انتظامی یعنی گورننس کے حوالے سے. اخلاق انہوں نے خراب کیا اور خراب کر رہے ہیں یہ اپنے نوجوانوں کا اور قوم کا. کس محاذ پر یہ کامیاب ہوئے ہیں؟ ہر محاذ پر ناکام ہے. اور دن بدن ملک جو ہے وہ نقصان کی طرف جا رہا ہے. اور خدا نہ خواستہ اس وقت صورتحال یہ ہے کہ کہیں دیوالیہ نہ ہو جائے، اور اگر یہ دیوالیہ پن کی ہو گیا اللہ نہ کرے تو پھر کتنا نقصان ہوگا، پھر آپ اور وہ لوگ جو سمجھتے ہیں اس کو اندازہ کر سکتے ہیں. صدیق الفاروق صاحب، آخری سوال آپ سے. امپائر کیا دیکھ رہے ہیں آپ؟ ابھی تک نیوٹرل ہیں، کہیں سے کوئی کال شال تو نہیں آئی؟ دیکھیے جی، میرے لیڈر جب یہ کہتے ہیں کہ امپائر نیوٹرل ہیں جی تو پھر وہ نیوٹرل ہیں. لیکن میں یہ ضرور کہوں گا کہ پاکستان کو جب آئین اور قانون کے مطابق نہیں چلنے دیا گیا، نقصان ہوا ہے. تو اس کی وجہ سے سابق دور ادوار میں جو مسلح افواج کی قیادتیں تھیں ان کی وجہ سے پھر انہیں بدنامی بھی سہنی پڑی. ٹھیک، بہت شکریہ صدیق الفاروق صاحب، آپ نے اپنا موقف دینے کے لیے پروگرام میں جوائن کیا. ناظرین، نون لیگ سان تعلق رکھندڑ سینئر سیاسی اگوان صدیق الفاروق صاحب سان گڈا. صدیق الفاروق صاحب جو چوڻ ہو ته بے اعتمادی رٿ جي حوالے سان مڪمل کانفیڊنٹ آهن، انهن جو انگ بالکل پورو آهي. اتحادين جي حوالے سان جو چوڻ هو ته قاف لیگ جي کمٽمنٽ جو جيستائين سوال آهي ته ماضي ۾ اها تاريخ ڪڏهن نه رهي آهي ته چودھرين زبان کئی هجي و پوري نه کئی هجي. یقیناً مون سلائی جي محبت پرویز الهي ته شايد حاوي ٿي چڪي آهي. تبديلي ضرور ايندي جيڪڏهن بے اعتمادي رٿ کامياب نٿي ٿئي ته اپوزيشن وٽ ٻيا ڪيترائي آپشنز موجود آهن، انهن تي عمل کيو ويندو، پر هن وزير اعظم کي لازمي هٽايو ويندو. پروگرام جي سلسلي کي جاري رکنداسين. وقت ٿيو آهي مختصر وقفي جو، وٺون ٿا وقفو.
वेलकम बैक नाज़रीन। प्रोग्राम के सिलसिले के अॻिते वधाईंदासीं, ॻाल्हि कंदासीं हिन वक़्त जेका सियासी डेवलपमेंट आहे, वज़ीर आज़म जे ख़िलाफ़ बेतमादी रिथ आहे। ॻाल्हि कई पई वञे इत्तेहादियुनि खे राज़ी करण जे हवाले सां, जंहिंमें MQM पाकिस्तान पिणु हिन वक़्तु अहमियत अख़्तियार करे वई आहे। जेसिताईं MQM पाकिस्तान जे तहफ़ुज़ात जो ज़िक्र आहे त केतिरा ई भेरा चई चुकियूं आहिनि त साढे 3 सालनि में वफ़ाक़ी हुकूमत हुननि जो हिकिड़ो बि मुतालबो तस्लीम नाहे कयो। हिन वक़्तु जेका सूरत हाल आहे उन में MQM पाकिस्तान खे राज़ी करण ऐं पंहिंजी तरफ़ आणण जे लाइ जेके मुख़्तलिफ़ आछूं कयूं पियूं वञनि, चाहे उहे वफ़ाक़ी हुकूमत जे तरफ़ां हुजनि या सिंध में पीपल्स पार्टी जे तरफ़ां हुजनि। वफ़ाक़ी हुकूमत जिते उन्हनि खे विज़ारतनि जी आछ करे रही आहे या गवर्नर सिंध जी आछ करे रही आहे, त उते पीपल्स पार्टी बि वसा न घटायो आहे। जेकॾहिं पीपल्स पार्टी जे आछनि जे हवाले सां ॻाल्हि कजे त पीपल्स पार्टी पारां जेको उन्हनि खे ऑफर कयो वियो आहे हैदराबाद या कराची जी मेयरशिप जे हवाले सां, लोकल गवर्नमेंट में उन्हनि खे सुठो पैकेज ॾियणु या ॿियूं मिनिस्ट्रियूं हेल्थ जे हवाले सां ॾियणु, उते MQM पाकिस्तान जा इहे पिणु मुतालबा मञण जे लाइ मौजूदा जेका हुकूमतूं आहिनि उहे तयारु थी चुकियूं आहिनि। जंहिंमें उन्हनि जो मुतालबो आहे त उन्हनि जा जेके कारकुन गिरफ़्तार आहिनि उन्हनि ते उन्हनि जा केस ख़तमु करे उन्हनि खे आज़ादु कयो वञे, उन्हनि जूं जेके बंदि पयल ऑफिसूं आहिनि उन्हनि खे खोलियो वञे, जंहिं ते यकीनन सिंध जे अवाम खे तहफ़ुज़ात माज़ी में बि रहिया आहिनि ऐं हाणे बि आहिनि। इन हवाले सां असां ॻाल्हाइण जे लाइ असांखे जॉइन कयो आहे सीनियर सियासी तर्जुमेगार जामी चांडियो साहब। जामी साहब भली कार, तव्हां प्रोग्राम में जॉइन कयो। जामी साहब, इन सॼी सियासी सूरत हाल में जिते ॾे वठ जी रांदि जारी आहे, बिल्कुलु हिकिड़ो आइनी प्रोसेस आहे, पर उन में जेके शर्त शुरूत आहिनि या जेको प्लेट में रखी करे जेका शयूं पेश कयूं पियूं वञनि, उन्हनि ते यकीनन सिंध जो अवाम ॻाल्हाइण जो राइट रखे थो। सिंध जे हवाले सां जेकॾहिं ॻाल्हि कजे, MQM पाकिस्तान जा जेके मुतालबा आहिनि, जिन जूं ऑफर्स वफ़ाक़ी हुकूमत उन्हनि खे मञण जूं करे रही आहे, सूबाई हुकूमत सिंध में पीपल्स पार्टी करे रही आहे, उन्हनि जूं बंदि पयल ऑफिसूं खोलण जे हवाले सां, हुननि जे कारकुननि जे मथां केस ख़तमु करण जे हवाले सां, हुननि जा जेके गिरफ़्तार कारकुन आहिनि ख़तरनाक, उन्हनि खे जेके आहिनि से आज़ादु करण जे हवाले सां छा चवंदव? सभिनि ॾिसो, हाणे ही जेको हिन वक़्तु मुल्क में मंज़रनामो आहे, हिन में असां अॻु में ॻाल्हाईंदा रहिया आहियूं त हिकु पासे मां हिन खे ॾिसां थो 3 हवालनि सां। हिकिड़े पासे ॾिसो त तव्हां ही जेका मौजूदा सूरत हाल आहे, इन में सभ खां पहिरीं त हीअ मुकमल नाकामी, छो त चवंदा आहिनि त कामयाबी जा वारिस घणा हूंदा आहिनि ऐं नाकामी लावारिस हूंदी आहे। जी, सभ खां पहिरीं ॻाल्हि त जेको 3 सालनि जो दौरु आहे, इहो 3 सालनि जे दौर जी जेका बदतरीन नाकामी आहे, इहा कंहिंजे खाते में विझे त मां सम्झां थो त इन में इहो बुनियादी तरह इस्टेब्लिशमेंट जी पंहिंजी नाकामी आहे, जंहिं हिकिड़ी अहिड़ी हुकूमत खे आणण में किरदारु अदा कयो जेका हुकूमत नाअहल बि साबित थी ऐं नाकाम बि साबित थी ऐं उन रियासत जे बहिरान खे अञा वधीक ख़राबु ऐं पेचीदो कयो। इन करे पहिरीं ॻाल्हि त इहा त हीअ जेका कुझु जेको 3 सालनि में थियो आहे पाकिस्तान में, इहे न आहे त इहो रुॻो इमरान ख़ान जी ज़ाती ऐं शख़्सी नाकामी आहे, इहा एस्टेब्लिशमेंट जे इन पूरे प्रोग्राम जी नाकामी आहे जंहिंमें रिथा तहत उन आंदो इमरान ख़ान खे। हाणे उन सां गॾोगॾु ॿियो पासो इहो आहे त इमरान ख़ान ख़ुदि बि कॾहिं कॾहिं ईअं थींदो आहे त एस्टेब्लिशमेंट माण्हू आणींदी आहे जी, पर इमरान ख़ान ख़ुदि बि कंहिं बि क़िस्म जे सियासी फ़र्म खां, कंहिं सियासी ईमानदारीअ खां, सियासी अख़लाक खां ऐं पंहिंजे हिकिड़े उन खां आरी माण्हू आहे। ऐं हुन हिकिड़ी 3 साल रुॻो ज़बान जो इस्तेमालु कयो आहे। हुन वटि न का विजन आहे, न का हुन वटि पॉलिसी, न हुन वटि के ठोस कदम, न हिकमत अमली ऐं न हुन वटि का सियासी फज़ीलत रही जंहिंमें उहो 3 साल हिकिड़े मुल्क जे बहिरान खे सम्झी ऐं कुझु अॻुवानी जो किरदारु अदा करे आहे। इन करे उहो मुकमल नाकाम वियो आहे। ॿिए पासे सभिनी मुंहिंजे ख़्याल में ऐं ख़ुदि इमरान ख़ान हिन मां अचां थो अपोज़िशन ते, पर चऊं इमरान ख़ान ते पहिरीं इमरान ख़ान जेके हिन चवंदा आहिनि त माण्हूअ जो ज़र्फ़ ज़ाहिर थींदो आहे बहिरान में। जी, हाणे हीअ तव्हां ॾिसो त तव्हां इमरान ख़ान पंजाब जे अंदरि पंहिंजी हुकूमत बचाइण जे लाइ ओवरनाइट हुन कंप्रोमाइज़ करे चौधरी फरीद लाई खे ऑफर कई, पंहिंजो वॾो वज़ीर हटाए छॾियो। सवाल आहे जे वॾो वज़ीर पहिरीं बहितर हो त तव्हां ग़लति था रखियो छो, ऐं जे तव्हांजे ख़्याल में बहितर हो त पोइ तव्हां हटायो छो। माना इहा बि सियासी रांदि ऐं जुआ जो साॻियो। पोइ इमरान ख़ान में ऐं बाक़ी पार्टियुनि में कहिड़ो फ़र्क़ु हुओ जो हेठि चवंदो रहियो त मां हुन खां मुख़्तलिफ़ आहियां। हू बि साॻी तरह MQM सां हुननि मुलाक़ातूं कयूं आहिनि, PTI जी हुकूमत, त मूंखे ॿुधायो त साॻी MQM इमरान ख़ान लाइ कंहिं ज़माने में दहशतगर्द हुई ऐं PTI जे मथां जिन कुवतुनि जो दस्ते शफ़क़त आहे उन्हनि जूं ऑफिसूं बंदि कयूं, उन्हनि जे मथां केस क़ाइमु कया। त पोइ राति विच में MQM एशराफ़ कीअं थी वई, धुतल कीअं थी वई ऐं एॾी मासूम कीअं थी वई जो उन्हनि जूं ऑफिसूं बि खुलंदियूं, उन्हनि खे वज़ारतूं बि मिलंदियूं, उहिदा बि मिलंदा ऐं हाणे एस्टेब्लिशमेंट जे लाइ या PTI गवर्नमेंट लाइ उन्हनि में का बि ख़राबी न बची आहे।
त साॻी त इन में एक्सपोज़ कयो आहे सॼे पावर जो जेको नेक्सस आहे इहो। हाणे चऊं त अपोज़िशन ते, त अपोज़िशन जो इहो क़दम त ठीकु आहे त हुननि इमरान ख़ान मां जिंद छॾाइण जे लाइ हिकिड़ो रस्तो आईनी ऐं सियासी अख़्तियार कयो, सियासी रस्तो माना दबाव पैदा कयूं ऐं आईनी रस्ते जो मतिलबु आहे त असेंबली में ठहरा पेश कयूं ऐं उनखे पोइ मोशन मूव कयूं, इहो सम्झो हक़ आहे जी ऐं इहो ज़रूरी बि हुयो। पर साॻिए वक़्तु मुंहिंजे ख़्याल में अपोज़िशन बि पंहिंजे अख़लाक़ी दीवालपण जो मुज़ाहिरो कयो आहे। हाणे मूंखे ॿुधायो त सिंध में मिसाल तौरु तव्हां पाण ॻाल्हि कई पाकिस्तान पीपल्स पार्टी जुदा फॉर्मूले जी, त MQM खे इलेक्शनूं थियूं ई न आहिनि, अञा लोकल गवर्नमेंट जा जूं चूंडूं थियूं ई न आहिनि, त केरु थींदो आहे आख़िर गरदारी या बिलावल या पीपल्स पार्टी जी हुकूमत जेका इलेक्शन में अञा नतीजा ई न आया आहिनि। त तव्हां अॻ में लिखी पढ़ी ॾियो कराची ऐं हैदराबाद चकर या मीरपुर इहा, त पोइ छाजी जमूरत आहे, छाजी अञा चूंडूं थियूं ई न आहिनि, अञा ख़बर ई न पई आहे त कंहिं केतिरियूं सीटूं मिलियूं। तव्हां अॻुवाट उन्हनि खे जागीरूं आहिनि, को गरदारी थिए, को पंहिंजे ख़ानदान में मिल्कियत में मिलियो हो सिंध सूबो जो हू पंहिंजे मर्फ़, त हीउ हिकिड़े क़िस्म जो साॻियो अख़लाक़ी दीवालपणो आहे, सियासी दीवालपणो आहे। साॻी तरह उन्हनि खे गवर्नर उन्हनि जो ईंदो, मूंखे हिन ॻाल्हि ते का बि एतिराज़ न आहे जेकॾहिं के उर्दू ॻाल्हाईंदड़ असांजा दोस्त ॿाहिरि उहे कंहिं प्रोसेस सां कंहिं पार्टी जी प्लेटफॉर्म तां या कंहिं पार्टी तरफ़ां अचनि था त भली अचनि पंहिंजे सिस्टम में, पर राति विच में तव्हां जुआ वांगुरु हिकिड़ो दाव लॻाए ऐं लालचूं ॾेई ऐं तव्हां ख़रीदो फ़रोख़्त करे तव्हां माण्हुनि जा वोट वठंदव, मुंहिंजे ख़्याल में इन खां बहितर हो त इमरान ख़ान जी हुकूमत रहे हा ऐं इमरान ख़ान जी हुकूमत खे सियासी तरह मुक़ाबिलो करना पार्लियामेंट में, असेंबलियुनि में ऐं अवाम में वञी वधीक बहितर ऑप्शन हो। बाक़ी तव्हां हिकिड़ी सियासी जुआ खेॾी ऐं तव्हां सियासी कार्ड खेॾी ऐं सिंध जे इक़्तिदार खे या नुमाइंदगी खे ईअं तव्हां हिकिड़ो धंधो बणाए ॾींदव तव्हां उन्हनि खे, त मुंहिंजे ख़्याल में हिन सॼे बहरान में इस्टेब्लिशमेंट इमरान ख़ान जी हुकूमत ऐं ख़ुदि अपोज़िशन जे केतिरनि जमातनि पाण खे एक्सपोज़ कयो आहे। यकीनन इमरान ख़ान खे हुजणु खपे इहो ज़रूरु, पर उनजी क़ीमत केतिरी हुजणु खपे, उनजो को उसूल त हुअणु खपे, को शर्त त हुअणु खपे त हीउ जेको हिन वक़्तु हले पियो जुआ पई हले पूरे मुल्क में ऐं हुकूमत में इहा ई जुआ पई खेॾे, अपोज़िशन बि इहा ई जुआ पई खेॾे, त मुंहिंजे ख़्याल में इन सॼी क्राइसिस जेको आहे इहो असांजे पुराणे ऐं असांजे बुनियादी मौक़फ़ खे अची ॾिनी आहे त हीउ जेको मुसलसल बहरान हले पियो इहो रियासती बहरान आहे। उहो रियासती बहरान पैदा इस्टेब्लिशमेंट जो कयल आहे, उनजो पैदा कयल कुवतुनि जो आहे ऐं उन सां जोड़ेवार कुवतूं आहिनि सरमाएदार ऐं जागीरदार जेके ऐं मुलायत वारियूं कुवतूं जेके उन सां गॾु बीहनि थियूं, बार्गेन कनि थियूं, दबाव विझनि थियूं, जुआ खेॾनि थियूं। त मुंहिंजे ख़्याल में इन सॼे रांदि मंझां जमहूरियत खे, अवाम खे, माण्हुनि खे ऐं सियासी जेका हिकिड़ी स्टेबिलिटी आहे उनखे त को फ़ाइदो ॾिसणु कोन था ॾिसूं। ठीक जावेद साहब, तव्हां बिल्कुलु ठीकु ॻाल्हि कई त इख़लाक़ी दीवालपणो निकिरी चुको आहे, चाहे उहो अपोज़िशन हुजे या हुकूमती साइड हुजे। ऐं जेकॾहिं हिन वक़्तु जुआ हले थी पई ऐं प्लेटनि में रखी करे विज़ारतूं, मराहतूं ऐं मिनिस्ट्रियूं आछियूं पयूं वञनि, MQM पाकिस्तान जेकॾहिं वफ़ाक़ न राज़ी थिए थी, हुकूमत जो साथ नथी छॾे, हुकूमत जी इत्तेहादी रहे थी, त बि उन्हनि जा जेके तहफ़ुज़ात आहे यकीनन वफ़ाक़ी हुकूमत उहे ख़तमु कंदी, जंहिंमें उन्हनि जूं बंदि पियल ऑफ़िसूं, उन्हनि जे कारकुननि जा केस ख़तमु थियण या उन्हनि जा ॿिया मुतालबा। जेकॾहिं सिंध हुकूमत तरफ़ अचे थी त सिंध हुकूमत उन्हनि खे वधीक डबल पैकेज जो ऑफर कई आहे, जंहिंमें कराची या हैदराबाद उन्हनि खे प्लेट में रखी जेकॾहिं ॾिनो थो वञे, लोकल बॉडीज़ में उन्हनि जो वॾो शेयर हुजे थो या बिल उन्हनि जी मंज़ूरी सां या हेल्थ सिस्टम में उन्हनि जो जेको आहे सो हिसो पती हुजे थो, त पोइ सूरत हाल छा वञी बीहंदी? यकीनन इन्हनि ते त सिंध खे तहफ़ुज़ात आहिनि। ॾिसो सभिनि मां ॻाल्हि थो चवां त उर्दू ॻाल्हाईंदड़ अवाम जी नुमाइंदगी हिकिड़ो बुनियादी सुवालु आहे ऐं उनखे ज़रूरु हुअणु खपे नुमाइंदगी, ऐं उन्हनि खे पंहिंजे पूरे सिस्टम में सभु शयूं हुअणु खपनि। पर MQM हिकिड़ी फाशिस्ट तंज़ीम आहे, हिकिड़ी दहशतगर्द तंज़ीम आहे ऐं हिकिड़ी अहिड़ी तंज़ीम आहे जेका सिंध जी वज़ खे क़बूल नथी करे। उन तंज़ीम जे बारे में को शक न रहियो आहे दुनिया सॼी खे त उहा तंज़ीम छा रही आहे, छा आहे, ऐं उन तंज़ीम जे ख़िलाफ़ हिन मुल्क जी इस्टेब्लिशमेंट, हिन मुल्क जी फ़ौज, हिन मुल्क जी रेंजर्स, हिन मुल्क जी हुकूमतुनि ऑपरेशन कया आहिनि। त उहो बाक़ी तव्हांखे अदालतुनि जा फ़ैसिला मौजूदु आहिनि, सभु शयूं मौजूदु आहिनि। ॿिए पासे तव्हां ॾिसो सभिनी ॻाल्हि इहा आहे त MQM हिकिड़ो मोल घोड़ो आहे जंहिंमें हे ॿई कुवतूं पंहिंजे मफ़ादनि जे तहत उन साह पई विझनि। जेकॾहिं इमरान ख़ान हुननि सां ॻाल्हाए थो त इमरान ख़ान खे को सियासी मतिलबु हिकिड़ो हया या शर्म त ॾिसे कोन थो। इहो साॻियो माण्हू हो जेको लंडन वञी केस कान थो करे, इहो साॻियो माण्हू हो जंहिं चयो पियो त दहशतगर्द आहिनि। हाणे जॾहिं हुनखे पंहिंजी हुकूमत बचाइणी आहे
त हुननि खे MTM जारी थी पई लॻे। साॻी तरह सिंध हुकूमत खे इहो पीपल्स पार्टी खे असां तव्हां खां वधीक ख़बर आहे त गुज़िरियल 35 सालनि खां MQM कंहिं बि हुकूमत सां वफ़ादारी न कई आहे, उन सां गॾु न बीठा आहिनि। ही हमेशह इन क़िस्म जी हिकिड़ी कंदा आहिनि, बार्गेनिंग कंदा आहिनि। हिननि खे पंहिंजे नाजाइज़ मफ़ादनि जो बचाव खपे। हाणे हिकिड़ी अहिड़ी कुवत जेका पंहिंजे मंतक़ी अंजाम खे अची चुकी आहे, उनखे आरज़ी मफ़ाद 1.5 साल बचियो आहे बाक़ी हुकूमत में। 1.5 साल में कहिड़ो आसमान किरंदो जेकर तव्हां इन खां इमरान खान न वञे त न वञे भली। सवाल इहो आहे तव्हांजा उसूल हुजणु खपनि, तो अख़लाक हुअणु खपे, पंहिंजे माण्हुनि ऐं धरती सां का कमिटमेंट हुअणु खपे। इन करे MQM जे मोहल घोड़े में साह विझणु हिन 1.5 साल जे हिकिड़े नाटकी इक़्तिदार जे लाइ इहो मां सम्झां थो त हिकिड़ो इंतिहाई ग़लति क़दम आहे, जेको ज़ाहिर आहे त उन रूलिंग क्लास खे नुक़सानु कोन रसाईंदो, जो हुनजा मफ़ाद अहिड़ा आहिनि, पर उहो सिंध जे अवाम जे, सिंध जी सियासत जे ऐं मजमूई तरह सियासी स्टेबिलिटी ऐं जमूरियत जे ख़िलाफ़। वॾी महिरबानी जामी चांडियो साहब, तव्हां पंहिंजो मौक़िफ़ ॾियण जे लाइ असांखे प्रोग्राम में जॉइन कयो। नाज़रीन, सीनियर सियासी तज़निगार जामी चांडियो साहब असां सां गॾु। हुनजो चवणु हो त हिन वक़्तु जेका सूरत हाल आहे उन में मुल्क में हिकिड़ी जुआ खेॾी पई वञे तब्दीली जे नाले सां। 1.5 साल जो बाक़ी अरसो रहियो आहे। बहितर इहो त मुतहिदा अपोज़िशन सियासी तरीक़े सां इहा जंग खेॾे हा, पार्लियामेंट जे असेंबली फ्लोरनि ते इहा जंग खेॾे हा। जेकॾहिं आइनी तरीक़े सां खेॾी पई वञे त उन में हिक ॿिए जा नाजाइज़ या इंतरा जा मुतालबा मंज़ूर करणु यकीनन अॻियां हली करे ख़तरनाक थी सघे थो, जिन ते अवाम खे या सूबनि खे शदीद तहफ़ुज़ात हुजनि। जेकॾहिं अपोज़िशन इहे कमु करे रही आहे त हुकूमत पिणु इन इख़लाक़ी हवाले सां इहो ॾिवालपणो ॾेखारे रही आहे, जंहिंमें मुतहिदा जेका हिकु माज़ी में जंहिं तरह जो हुनजो रिकॉर्ड रहियो आहे या हुननि जा जेके मुतालबा आहिनि, जेके 3.5 सालनि में वफ़ाक़ी हुकूमत न मञिया, जिन ते माज़ी में सिंध में पीपल्स पार्टी खे शदीद तहफ़ुज़ात हा, उहे मञण जूं ख़ातिरियूं कराइणु यकीनन इन ते सवाल ज़रूरु उथे थो त पंहिंजे ज़ाती सियासी मफ़ादनि जे करे ही सूरत हाल कहिड़े तरफ़ वञे पई। अॼोके प्रोग्राम में एतिरो ई। ईंदड़ प्रोग्राम ते ॾींदा इजाज़त। अल्लाह वाहे।